हरि की का कैला मानो सैताना पाके। जय हो जय हो। शिवा चरचना कैला हरे जी शिवा चरचना कैला हरे जी शिवा गुरु के ना भजाला। अखने हिंदी ताली बजाते हुए हरि का कैला मानो सैताना पाके शिवा चरचना कैला का कैला मानो सैताना पाके शिवा चरचना कैला। दीदी हे शिवा चरचना कैला भैया जी शिवा गुरु के ना भजना। दीदी हे शिवा चरचना कैला भैया शिवा गुरु के ना। हे दीदी हे शिवा चरचना कैला भैया जी शिवा गुरु के ना भजना। आका कैला मानो सताना पाके शिवा चरचना चरचना कैला का कैला मानो सताना पाके शिवा चरचना कैला। ताली बजाते। तिलवत पर चूड़ा अपना भोला जय हो जय हो। जब वो मास्टर साहब के पास डंडा जब पड़े लगल कि तोहरा के हिसाब ले बत कैसे कहत रे शिष्या रोबा तारी कहत रे हे महादेव बड़ी बड़का हमरा से गलती हो गई मनुष्य के जन्म पहली हमरा पास धन दौलत हो गई अभिमान हो गई हम तो गुरु के छोड़ने कहने का। पहिला में बचपन रहले खेला में भूलाई गई। पहिला में बचपन रहले खेला में भुलाई गई। पहिला में बचपन रहली खेला में भुलाई गई। पहिला में बचपन रहले खेला में भुलाई गई। खेलत रहली सुपाती मावनिया चरचना कैले। खेलत रहली सुपाती मावनिया शिवा चरचना कैले। शिवा चरचना कैले। बैठा बैठा ओहो अरे जिया जय हो। आहा। जय हो। ए, ए। कहनी कि जब हम बचपन में रहली खेले कूदे के समय रहल खेले में समय बिता देनी। और कहनी का ऐसे आजकल के जमाना बा कि जैसे ही लोग सयान होते हैं माता पिता के सर का बोझ हो जाते हैं कि जल्दी से शादी कर जमाना बड़ी खराब बा। कहने का जब हम जवान भइली पापा मोरा शादी कैला। जब हम जवान भइली पापा मोरा शादी कैला। जब हम जवान भइली पापा मोरा शादी कैला। जब हम जवान भइली पापा मोरा शादी पापा मोर शादी कैलन। अच्छा तका शिव चर्चा करी जब घर से देख बाहर निकाली पति जी कहलन हे घर से बाहर जब देख धरबा हमन बाबूजी के पकड़ी गिर जाई। स्वामी जी के बात माने में लग गई, कहाँ जावे के मौका मिलता। कहनी का का कहनी का मानत रहनी स्वामी के कहनवा शिवा चर्चा न कइले। मानत रहनी स्वामी के कहनवा शिवा चर्चा न कइले। गुरु के कैसे दे जावे और का जब जवानी आईल अच्छा शादी विवाह हो गईल जी हमेशा पति जी के कहना मानते रहे ना भैया। और सचिन भैया की तरफ से बहुत बहुत चढ़ावा जाता है। महादेव को सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। माता रानी हमेशा जय जयकार रखेंगे। कहने का चौथा बूढ़ा आइले अखिया से सूझे ना लगले। चौथा बूढ़ा जैसे ही बुढ़ापा आता है दो आंख से चार आंख लग जाता है ना। जैसे ही चश्मा चढ़ गई आंख से लौकबे न करता, गोड़ से न चले हो बता, शरीर काम नहीं खे करता, का भजन करबू। तीसरा बुढ़ापा आइले अखिया से सूझे ना लगले। और छोटा बच्चा सौरभ है ना, सौरभ ना, उनके तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। महादेव इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। माता रानी हमेशा जय जयकार। कहने का काका गुरु के भजनवा गुरु ज्ञान न लिहानी। काका गुरु के भजनवा शिव चरण न कइले। गुरु जय हो। और हमारे शक्ति बबुआ की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। महादेव इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। और नवीन कुमार की तरफ से बहुत बहुत का चढ़ावा जाता है। माँ इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। शिव गुरु हमेशा जय जयकार रखेंगे। कहते हैं कि बचपन खेल में बिताया, जवानी में नींद भर सोया, अब बुढ़ापा में हाथ धर के पछताया कि भले वो काम कर ले रहती भक्ति भजन तो आ रही दिक्कत ना होती। कि बड़ी तोहरा पास धन दौलत रहले, बेटा पुतोह सब रहले, लेकिन जखनी जब प्राण टूट जाई एक क्षण तोहरा के बेटा पुतोह रखे लेना चाहिए। कहीं तो तेरा बाहर निकलना तब वहां के देवे लगी है कि ना। कहने का आशीष कुमार की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। महादेव इनको सारे मनोकामना को पूर्ण करें। कहने का हरि चौथा अरे मैं मेरी तो भैले पर साजाई गईली। हारी चौथा में मृत्यु भइले, आरे रंथी पर साजाई गईली। कहने का अरे चल गई नी गंगा जी के तीरावा, गुरु गान नानी चल गई नी गंगा जी के तीरावा, शिवा चारा जो ना कैली का कैला मानुष तारा मा पापे, शिवा चारा जो ना कैला का कैला मानुष तारा मा पापे, शिवा चारा जो ना कैला का कैला मानुष तारा मा पापे, शिवा चारा जो ना कैला का कैला मानुष तारा मा पापे, शिवा चारा जो ना कैला का कैला मानुष तारा मा पापे, शिवा चारा जो ना कैला का कैला मानुष तारा मा पापे, शिवा चारा जो ना कैला। इसलिए जब मनुष्य का तन पाए हैं तो भक्ति भजन कीजिए, ऐसा कर्तव्य कीजिए कि भगवान फिर से जन्म मनुष्य में दे दे, है ना। बोलिए सच्चे दरबार की, बोलिए शिव गुरु महाराज की।